यह वीडियो किसी के दिल के ठेस को पहुंचाने के मकसद से नहीं बनाया गया, केवल एंजॉयमेंट के एंटरटेनमेंट के लिए बनाया गया। धन्यवाद। मजा आ गल भैया, बहुत मजा आ गल। इतना मजा आ गल ना कि तोहनी सब भी अगर सुनेगा ना तो इतना मजा आई ना, इतना मजा आई ना कि हम का बताई। आगे वीडियो शुरू करे से पहले हम कि अभी तक हैशटैग गुपचुप फैक्ट्री चैनल के अगर सब्सक्राइब न कैले बानी तो सब्सक्राइब कर ली, काहे कि ए पर ऐसे एक से एक मजेदार वीडियो और एक से एक रोस्टिंग वाला वीडियो रउआ लोगन के मिली। तो चलो तानी ज़्यादा बकचोदी न करब, वीडियो के लेके चालू करब तानी कि पहले चली रहुआ लोग देख ली वीडियो में। और वीडियो के चालू कर से पहले हम बता देवे के चाहतानी कि आज भौजी के जो जवानी बा एकदम मस्त गद्दार गद्दाइल एकदम फारू रसमलाई वाला रस निचोड़ के भौजी में एकदम कूट कूट के भर लोढ़ा से भर भर के भरल बाटे जवानी। भौजी में सही बोललू है भौजी, काहे खातिर कि ताहर जवानी इतना गरम हो गइल बाटे ना कि तारा ऊपर रोटी तो सेकल एकदम आसान हो गइल बा। भैया एकदम सही कहत आवे आ तू एकदम सही कह तारू, एकदम सही बोला तारू भौजी। काहे कि ताहरी जे जवानी बा एकदम ऐसे ही लड़की जात तैका सानी कोनो छू देवाला तो एकदम हीट हो जालू, पारा थर्मामीटर लगा तो साला थर्मामीटर टूट जाई। और ए लेखा के तोर लोग के जवानी होकेला, ऐसा पारा गरम होकेला। यही से तो कहत आवे कि सैया रोटी बेलत आवे ढोरी पे बेलगा। अरे बहिन चोदो, मतलब कि अभी तक कि ये क्या बोले गैस चूल्हा लकड़ी पर गाँव में सब खाना उना जो बनावत रहेला अब मतलब एकदम साफे बंद हो जाए, एकदम साफ बंद हो जाए। काहे खातिर कि अब लोग चूल्हा पे और लकड़ी पर गैस चूल्हा पे इलेक्ट्रिक चूल्हा पे खाना ना बनाई, कोनो ना बनाई। सही कहता रू भौजी, तू अब से ना जे भी घर में केकरो भाई के शादी हुई ना तो भाई प्लीज करके अपन मेहरारू के ढोरिए पर तू रोटी बेली हो, एकदम परफेक्ट गोल हो, एकदम पक जाई फूल जाई, खाए में तो एकदम मजा आ जाई। और जब मेहरारू के ढोरी पे के रोटी खइब तो फिर इस सरऊ इस जिंदगी में ना तू हमेशा खुश रहब, मजबूत रहब, ठोकैया करे में नंबर 1 रहब। काहे कि ये जो ढोरी पे के जो रोटी बेलल खइब तू 100 साल जीब आ शरीर में एकदम सुस्तीला फुर्तीला ताकतवर एनर्जीबल सब रहब बनल। काहे कि तू तो ढोरी पे के रोटी खा रहल बारा भैया, तोहरा के तो बड़ा मजा आ रहल होई। अरे बहिन चोदो। और एगो गाना दोस्तों और आइल बा भयानक, पंडित जी के बेटा 3 साल से लेता, पंडित जी के बेटा 3 साल से लेता। बाबा का गईले बारे माँ कसम, मजा आ गइल भाई मजा आ गइल, सच्चे बताओ तानी मजा आ गइल। पंडित जी के बेटा 3 साल से लेते गाना के देख ली, हम सभी गाना के लिंक हम अपन डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल देम, ठीक बा। तो उन्हीं के फिर देख लिए पूरा तीनों गाना बात है ना, तीनों गाना के बारे में बोलता नहीं ना, तो तीनों गाना जाके देख लियो डिस्क्रिप्शन बॉक्स में हमरा जाके कि मतलब कि कैसे पंडित जी के बेटा 3 साल से लेता आ छोड़े के कहतानी तो धमकी उ देता। बा का लाइन लिख ले बारा, राइटर भी कमाल बाटे। तू 3 साल से दे रहल बारू, लइका में जब रहे तो कोरा में रहनी, जब छोट तो सुतावत रहे कोरा में लेत मत रहे। अब बड़ हो गेलू तब मतलब कि ओकर जे जितना ख्याल पियाल घुमावल फिरावल जे रहे तू अब न लिही, तू जवान हो गेल बारू तो हैं। तू ही बताब सच्ची, हम अगर झूठ बोलत हो कम तो तू ही बताब। तू जे जिस हिसाब से बोलत तारू कि पंडित जी के बेटा 3 साल से लेता, तू पंडित जी के बेटा 3 साल से लेता गलत तू वो नहीं करत बारू, तू ही गलत होबू। तू दे ठोकबू तभी न उ लेत बा। अब या तो तोहार मन भर गेल बा पंडित जी के बेटा से, या पंडित जी के बेटा तोरा से शादी करे के कोशिश कर रहल बा तो तू मना करत होबू, तो यही से वो मतलब कि धमकी देता होबे ना। पंडित जी के बेटा भी एकदम सही होके, उनका तो कोनो गलती ना होके, गलती तो तोहारे में हम मानम जा का हम बताई। लड़की के जात पे एकदम
घिना देले बारह सन सब के सब। कितना भी आवता न गाना, ये सब ढोरी लहंगा चोली हाउ लहंगा लड़ा लहसुन पहनला ठिकाना काका जे बा न एकदम घिना दिले बारे भोजपुरी। हम चले एगो मतलब कि एक मीडिया पे भी वीडियो आयल बाटे, उ मैडम के भी का बोला तारे सन, उनका भी वीडियो 1 मिनट लगा देता नहीं कि रउआ लोग उनका भी दे सुन, उनका भी का बोलता है, उनका भी बात जे बा ना वो सुन ली रउआ लोग। अगर हम झूठ बोलम ना तो उनका वीडियो देख ले कि वो का कहता है तारी। अपने घर की महिलाओं को अपने किचन के स्लैब पर लिटाइए और उनके ढोड़ी पर मनचाहा खाना बना लीजिए। और एक बात और जान लीजिए कि आप अगर स्टील के बर्तन में, तांबे के बर्तन में, फूल के बर्तन में खाना बनाते हैं और खाते हैं तो आपकी उम्र कम हो सकती है, आप जल्दी मर सकते हैं, आपकी आयु घट सकती है। वहीं आप अगर ढोड़ी को बर्तन की तरह यूज करते हैं और ढोड़ी में रोटी बोर कर खाते हैं, ढोड़ी में चाय पीते हैं, ढोड़ी में गर्म पानी करके पीते हैं तो आप 100 साल जी सकते हैं, आप अमर हो सकते हैं। यानी ढोड़ी में खाना पकाकर, ढोड़ी में खाना खाकर आप अमरत्व को प्राप्त कर सकते हैं। ठीक बा, इतना बकचोदी का बहुत हो गया। अब हमारे चैनल पर अगर नया बानी तो प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी और वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। ये वीडियो खाली रहुआ लोग उनके इंटरटेनमेंट के खातिर बा, इंजॉयमेंट के खातिर बा। चलता नहीं, बाय बाय, नेक्स्ट वीडियो में मिलम।